हम माँ बानी, धरती माँ। सत्य के ज्ञान केवल अपना तक सीमित रख लेवे खातिर ना होखेला, ऊ तो एगो संदेश होखेला जेके सारा संसार तक पहुँचावल आवश्यक बा। प्रहलाद के ए सत्य के ज्ञान रहल कि ओकर पिता ईश्वर नहीं खन, और ओ निर्भय होके ई संदेश दूसरा के भी दे देहलस। ओकर गुरु जब ओके ऊ शिक्षा देत रहलन जेके प्रहलाद अनुचित और असत्य समझत रहल, आपन मन में ऊ उहे शिक्षा के आदर करत रहल जौन ओके देवर्षि से मिलल रहल। गुरु आपन कार्य करत रहले और प्रहलाद आपन पाठ पढ़त रहल। फिर ऊ समय आ गईल जब ओकर गुरु लोग ओके ओकर माता पिता के लगे जाए के अनुमति दे देहले, और हम जान गईनी कि प्रहलाद के वास्तविक परीक्षा अब आरंभ होके वाला बा। महारानी जी, महारानी जी, महारानी जी, बधाई होखे। राजकुमार प्रहलाद गुरुकुल से आ रहल बड़े। सच? माते पुत्र, कितना दिन से तोहर आवे के प्रतीक्षा में हम एक एक घड़ी गिनत रहनी। कैसन बड़ा पुत्र? हम सकुशल बानी माते। गुरुकुल के कठोर जीवन हमार पुत्र के कितना कुमला देले बा। गुरुकुल के जीवन कठोर होखेला माते, बाकी एक कठोरता में आनंद ही आनंद बा। बस कुछ याद आवत रहल त तोहार हाथ के भोजन। जब भी हम भोजन करत रहनी हमार सामने तोहार मुख आ जात रहल। हमार पुत्र, अब हम नित दिन तोहके अपन हाथ से भोजन कराइब। पुत्र, तोहार देखभाल तो हम स्वयं करब। महारानी के जय होखे। सभागार से महाराज के संदेश आइल बा। उनके राजकुमार के आवे के सूचना मिल चुकल बा। वो चाहत बाड़े कि राजकुमार से उस सभागार में ही मिले। चला, ये भी अच्छा भइल। यही समय महाराज से भी भेंट हो जाई। चला पुत्र। भगवान हिरण्यकश्यप के जय। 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 भगवान हिरण्यकश्यप के जय होखे। के बाई दुष्ट भगवान, ए दुष्टन के हमनी बार बार टोकनी, राउर आदेश सुनौनी, चेतावनी भी देहनी, किंतु ये लोग विष्णु के पूजा ना बंद कैलन। पाप, महापाप। ये दुष्ट लोग अपराध ना महापाप कैले बाड़े। ले जा इनके और हमार राजधानी के मुख्य मार्ग पर खड़ा करके चलाकर राख कर दा इनके। जब इनका शरीर से अग्नि के लपट निकली हमें इनके ज्ञात होगी कि भगवान के बा इनकर विष्णु या फिर हम हिरण्यकश्यपु। हे असुर राज, तू हमनी के जला सकेला, बाकी हमनी के भगवान विष्णु के नाम लिहल ना छोड़ा। नहीं छोड़बा। ले जा इनके। चला। पिताश्री। प्रहलाद, कैसन लागल तो के गुरुकुल पुत्र? बहुत सुंदर। पिताश्री,
जानत बानी हुआ हमके बहुत सारा मित्र मिल गईले। वो हमके बहुत प्यार करेले। हमके उनका संगे रहल बहुत अच्छा लागेला। सुंदर, अति सुंदर। और तुहार गुरु उनके कैसन पौला तू? वो भी बहुत अच्छा और बहुत विनम्र बाड़े। हमार देखभाल करत रहले। परंतु पिताश्री उनके तो ये भी नहीं क्या पता कि शिष्य के का पढ़ावे के चाहिए। वो तो शिष्य के एगो असत्य पाठ पढ़ावेले। देखला कितना चतुर बा हमार पुत्र। इतना छोटा आयु में ई भी जान लिहलस कि सत्य और असत्य में का अंतर बा। धन्य बाड़ा पुत्र, तू धन्य है। किंतु पुत्र, तू ये कैसे जान लेलस कि तोहार गुरु तोहके असत्य पाठ पढ़ा रहल बाड़े? उनके तो ये भी ज्ञान नहीं खे कि ईश्वर के बाड़े। हम कुछ समझनी ना। वो हमके गुरुकुल में बनल मंदिर में ले गईलन और मूर्ति दिखा के कहे लगले कि ईश्वर बाड़े, इनकर पूजा करा। और तू का कहला? हम कहनी कि हमार पिताश्री के मूर्ति बा, ये ईश्वर नहीं खन, ईश्वर के हुआ और बा। ता फिर ईश्वर के बाड़े के बा ईश्वर? रउआ का भी पता नहीं के? लागत बा कि राव गुरु भी रउआ के ना बतावले कि ईश्वर के बाड़े। हम तुहार मुख से सुने के चाहत बानी कि ईश्वर के बाड़े बतावा। चली, राव गुरु ना बतावले तो हम ही बता देत बानी। ईश्वर ऊ बाड़े जे कण कण में बसेले, हर मन में बसेले, चारों ओर बसेले। क्षीर सागर जिनकर बसेरा बा, शेषनाग जिनकर सैया बाड़े, उनकर नाम बा वासुदेव श्री विष्णु। हमार पुत्र के देहल से बालक के ई विष भरल शिक्षा। कहाँ बाड़ा एकर मूर्ख और निकम्मा शिक्षक? कहाँ बाड़े ऊ? देखनी रहुआ कमल नयन, उहे भइल जेकर हमके भय रहल। हिरण्यकश्यपु पुत्र प्रहलाद पर आपन प्रकोप के द्वार खोल देले बा। अत्याचार आरंभ हो गईल बा। इतना प्यारा और कोमल बालक के निर्दयता से उठा के फेंकत और दुष्ट की दया न आयल। हाँ महादेवी, कथा आरंभ हो गईल बा। इऊ कथा बा जौन हर युग में सत्य के पताका फहरावे वालन के प्रेरणा दी। बाकी रउआ घबराई मत। जौन पुष्प खिले वाला होखेला ऊ खिल के ही रहेला। धूप ओके कुम्हला ना सकेले महादेवी। जौन प्रकाश फैले वाला होखेला ऊ फैल के ही रहेला। अंधेरा ओकर राह ना रोक सकेला। हिरण्यकश्यपु प्रकोप के ना आपन पतन के द्वार खोल देले बा। अब रउआ देखी का होखेला। हिरण्यकश्यपु ये सत्य के पहला बार सुन ले बा और ओकर दंड ई बा कि है सत्य के बार बार सुने के होखी। हम गुरुदेव के कहला पर प्रहलाद की शिक्षा दीक्षा रउआ दोनों के सौंप ले रहनी। हम सोच ले रहनी कि रउआ हो के बड़ा शिक्षा देकर गुरुदेव आदेश दे ले रहले। हम सोच ले रहनी कि जब हमार पुत्र गुरुकुल से लौटी ताऊ सब कुछ सीख चुकल होखी। का सपना देख ले रहनी, हम का सपना देख ले रहनी। हम सोच ले रहनी कि शिक्षा प्राप्त करके हमार पुत्र हमार परंपरा के आगे बढ़ाई, हमार मान बढ़ाई, हमार नाम के ऊंचा करी। परंतु रउआ लोग सर्वथा ओ के उल्टा शिक्षा दीनी। ओ के ऊ नाम बताऊनी जे के सुन के हमार कान में विष घुल जाला, हमार तन बदन में आग लग जाला। ओ का नाम बा विष्णु विष्णु विष्णु। भगवान बस हम कुछ नहीं की सुन ले की चाहत, कुछ ना। ले जाइयो के और ओकर मस्तिष्क में भरल कूड़ा करकट के निकाल बाहर करी और मूर्ख के बताई
कि ईश्वर के बाड़े के बा ईश्वर। हम रउआ दोनों के अंतिम बार क्षमा कर रहल बानी, अंतिम बार समय दे रहल बानी। ओ मूर्ख के भ्रम दूर करी, यदि ना कहनी तारउआ दोनों हमार दंड से बच ना पाई। ऐसे पहले कि हमार संयम के बांध टूट जाए, चल जाए यहां से, चल जाए। अरे का करत बड़ा? छोड़ो, हमरा के छोड़ो। यह तोहार शैया बा राजकुमार। संध्या हो गई बा, अब तू विश्राम कर ला। हे गुरु लोग, हमके खेत बा कि हमार कारण रउआ लोग के अपमान भइल। अभी तक केवल अपमान भइल बा। यदि अभी तो हमनी के बात ना सुनला, असुर नीति के अध्ययन ना कैला, त अगला बार हमनी के वध भी हो सकेला। जबकि रीति बा कि शिष्य गुरु के दक्षिणा देवेले, परंतु तोहार रूप में हमनी के एगो ऐसन शिष्य मिलल बा जे दक्षिणा के बदले दंड दिलावे खातिर तत्पर बा। शिष्य के धर्म बा गुरु के सुख पहुँचावल, उनकर सेवा कैल। जौन शिष्य के कारण ओकर गुरुजन के कष्ट होखे, दुख होखे, ओकर शिष्य के जीवन के धिक्कार बा। त फिर हमनी के वचन दा, जौन हम करब उहे करबा। हम ई वचन तो ना दे सकतानी, परंतु हम ई वचन अवश्य दे सकतानी कि हमार कारण रउआ के कोनो कष्ट ना होखे। तोहार मुख से तो कभी इतना मधुर बोल निकलेला कि मन प्रसन्न हो जाला, और कभी ऐसन कटु वचन बोलेला कि हमनी के प्राण सूख जाला। कटु वचन? हम कभी कटु वचन ना बोलनी। रउआ सत्य वचन के कटु वचन काहे कहतानी? हाँ हाँ वो है, परंतु तोहार सत्य वचन हमनी के विचार से मेल ना खाला। वो यही से गुरुजन कि हमार और रउर विचारधारा में अंतर बा। परंतु रउआ चिंता मत करी, हम अपन विचारधारा के सारा उत्तरदायित्व अपना सर पे ले ले। रउआ पर कभी आँच ना आवे दे, ये हमार वचन बा। ठीक बा, अभी विश्राम करा। भोर होखला पर देखल जाई कि तू हमनी के भगवान हिरण्यकश्यपु के प्रकोप से कैसे बचावत आड़ा। चला भ्राता षंड। स्वामी, रवा अभी तक ना सूतनी? नींद नइखे आ रहल महारानी। तोहार पुत्र हमार आँख के नींद छीन ले बा। हमार पुत्र? कहो राउर पुत्र नइखे? इहे तक खेत बा महारानी कि हमार ही पुत्र हमसे ही विद्रोह कर रहल बा। हमार ही रक्त हमके ही ललकार रहल बा। एगो रात्रि ओ रहल जब वो यहाँ आवे वाला रहल। ओ रात्रि प्रसन्नता के कारण हमके नींद ना आवत रहल, और एगो रात्रि ई बा जब ओकर बात हमार तन मन में आग लगा देले बा। और आज हमके क्रोध के कारण नींद नहीं के आ रहल महारानी। राउर पुत्र अभी छोटा बा स्वामी। परंतु महारानी हम ई सहन ना कर सकेनी कि सारा संसार हमके ईश्वर मानेला।
और हमारी पुत्र आपन मन में विष्णु के मूर्ति बसौले बैठल बा। विष्णु के मूर्ति हर धर्मी पर तुलल बाऊ। ई बाल हट बा और बाल हट के उत्तर क्रोध से दिहल उचित नहीं खे स्वामी। हम ओके प्यार से समझाई तो वो अवश्य मान जाई। पुत्र बा ओ पर प्यार भी आवेला, किंतु विद्रोही बा यही से ओ पर क्रोध भी आवेला। हमके भैबा महारानी, कहीं हमार क्रोध हमार प्यार के सीमा के लांग ना जाए। ओके हमके ईश्वर माने के ही होके। ऐसा नहीं होखी स्वामी, रवा होकर गुरुजन पर भरोसा करी। महारानी, और यदि ऐसा ना भइल तब पुत्र प्रहलाद के मृत्यु निश्चित बा, निश्चित बा, निश्चित बा। मित्र प्रहलाद, राजकुमार, का हो गइल बा इनके? इनकर तो सांस भी नहीं खे चल रहल। कहीं मर तो नहीं खे गइल हमने के मित्र? चलो गुरुजन के बतावे जाए। चलो चलो। गुरुदेव गुरुदेव शीघ्र चली, राजकुमार प्रहलाद के कुछ हो गइल बा। का हो गइल बा? उनकर सांस नहीं खे चल का? रहल। हाँ गुरुदेव, लागत बा उमर गइले। का कर रहल बड़ा? ई तो अनर्थ हो जाई भ्राता। चला भ्राता, चला चला। प्रहलाद, शिष्य प्रहलाद। राजकुमार, राजकुमार के सांस नहीं चल रहल। नाड़ी भी नहीं के चलता। हमने के तो मारल गई नहीं भ्राता। ये कौन संकट में डाल दिले राजकुमार? अगर भगवान हिरण्यकश्यप को सूचना मिल गई तो अनर्थ हो जाई भ्राता। का भाई, रउआ लोग इतना भयभीत काहे दिखाई दे रहल बा? भयभीत? रउआ तो हमने के प्राण ही संकट में डाल देले रहनी। काहे? हमने के तो समझत रहनी कि रउआ के कुछ हो गइल बा। कुछ ना भइल रहे हमके। कुछ ना, परंतु ये सब का रहे? हे गुरुजन, रउआ लोग अकारण ही घबरा गईनी। कुछ ना भइल रहे हमके। हम तो केवल योगासन करत रहे। योगाभ्यास? हाँ, एके श्वासन कहल जाला। शवासन? हाँ, एके योग मुद्रा भी कहल जाला। एमे श्वास के भीतर ही खींच के भीतर ही रोक लिहल जाला और प्राण के शरीर के ब्रह्मांड में अर्थात मस्तिष्क में स्थिर कर दिहल जाला। ऐसे शरीर और मस्तिष्क दोनों के शक्ति मिलेला। हे कमल नयन, क्षण भर खातिर तो हम भी स्तब्ध रह गए। हमके अचरज होखत रहल कि पुत्र प्रहलाद के जीवन लीला इतना शीघ्र कैसे समाप्त हो गई। महादेवी, पुत्र प्रहलाद के जीवन लीला अभी तो आरंभ ही नहीं खे भइल तो समाप्त कैसे होगी? प्रहलाद प्राणायाम के अभ्यास करत रहल। प्राणायाम जौन योग क्रिया के एगो अंश बा, श्वास पर नियंत्रण पावे के गुण बाई। और हे देवी, श्वास जीवन के दोसर नाम बा। जे श्वास पर नियंत्रण पाली उ जीवन पर नियंत्रण पाली। ई सब पुत्र प्रहलाद के देवर्षि सिखौले रहले। हाँ महादेवी, देवर्षि जानत बाड़े कि ए योग क्रिया के महत्व आवे वाला युग में जाके ही जान पड़ी। आवे वाला युग में धरती पर जनसंख्या इतना बढ़ जाई, इतना नित नया आविष्कार होखी कि वातावरण दूषित हो जाई, प्राणवायु विषैला हो जाई। और उस समय श्वास पर ही नियंत्रण
मानव खातिर बहुत उपयोगी सिद्ध होगी। रउआ सत्य कह रहल बानी सर्वज्ञ। आवे वाला युग में योग क्रिया हर समुदाय, हर वर्ग के स्त्री पुरुष खातिर स्वस्थ जीवन के आधार बन जाई। और प्रहलाद खातिर तई और भी आवश्यक बा महादेवी, काहे कि अब ओकर जीवन में जौन घटना घटे वाला बा ओमे ओकर योग क्रिया ही ओकर साथ दी। प्राणायाम, श्वास परी नियंत्रण भू जल वायु हर स्थान परी काम आवेला और उई नियंत्रण क्रिया स्वयं देवर्षि से सीख ले बा। राजकुमार, हे गुरुदेव, हम रउआ से कितना बार विनती कर चुकल बानी कि रउआ हमके शिष्य कह के बोलाई, राजकुमार ना। चला ऐसे ही सही। बाकी तू दूसर असुर बालक के भांति शस्त्र विद्या में रुचि काहे नहीं खिले? हे गुरुजन, शस्त्र विद्या जितना सीखल आवश्यक बा हम सीख चुकल बानी। शस्त्र विद्या के नाम पर ई बालक जौन कुछ सीख रहल बाड़े उ मन के हिंसा की ओर खींचेला और हमके हिंसा में कोनो रुचि नहीं। परंतु शिष्य जेकर हाथ में शस्त्र होखेला उहे तबीर कहाएला। शस्त्र उनका हाथ में होखेला जेकर मन में भय के वास होखेला। जिनका मन में भय ना होखेला उनका हाथ में शस्त्र की आवश्यकता ना होखेला। तू तो विचित्र नीति बता रहल बड़ा शिष्य। शस्त्र तो शक्ति के प्रतीक होखेला। हे आदरणीय गुरुदेव, मूर्ख शस्त्र के आपन शक्ति समझेला और बुद्धिमान आपन भीतरी शक्ति के आपन शस्त्र समझेला। बुद्धि के शक्ति के केहू भी न हरा सकेला। हे गुरुजन, हमने के मित्र प्रहलाद के बातों में बड़ा आनंद मिलेला। मित्र प्रहलाद, हमने के भी कोनो कथा सुनावा। शस्त्र के खेल में हमने के भी आनंद ना आवेला। मूर्ख बालक, राजकुमार प्रहलाद के चाल चले जीबा तो स्वयं अपन चाल भूल जीबा तू। किंतु गुरुदेव, हमने के अपन आँख से देख चुकल बानी। मित्र प्रहलाद जौन कहले सत्य सिद्ध होखेला। हमने के भी इनकर अनुसरण करे के चाहत बानी। मूर्ख लोग, तू तो संभवतः बच भी जा, परंतु यदि भगवान हिरण्यकश्यपु के बात की सूचना मिल गई तो तू लोग के माता पिता के जीवन संकट में पड़ जाई। देखला मित्र, शस्त्र हाथ में होके भी तू भयभीत हो गईला। अपना मन में उनके बसाला जी हमार मन में बसल बाड़े। सब भय दूर कर दी है। हमार भगवान विष्णु हृदय से हर भय दूर कर दी है। मित्र प्रहलाद, हमने के भी कोनो कथा सुनावा ना। भ्राता अमरक, का हमनी के बालक के शिक्षा दे सके नी? ना भ्राता, उल्टे ये हमनी के शिक्षा दे रहल बा। ई तो हमनी खातिर बहुत बड़ा संकट खड़ा कर रहल बा। पता नहीं संकट के उपाय भी बा कि ना। केवल एगो उपाय बा। का? आवा हमरे साथे। महारानी की जय होखे। गुरुकुल से गुरु शंट और गुरु अमर कायल बड़े और रवा के मिले की चाहत बड़े। ए समय इतना रात्रि के कहत बाड़े कोनो बहुत आवश्यक कार्य बा। ठीक बा, भेज द। जी महारानी जी। प्रणाम प्रणाम राजमाता। राजमाता। प्रणाम गुरुजन। सब कुशल तब आना? कुशल होखत ते इतना रात्रि के रउआ के कष्ट देवे के साहस ना करती राजमाता। का बात बा? राजकुमार प्रहलाद के असुर नीति, असुर संस्कृति, असुर विद्या कौनों में कौनो रुचि नहीं खे। हम स्वयं बहुत चिंतित बानी। गुरुजन, रवाओ के तनी और समझावे के प्रयास करी। हमनी के तो समझा समझा के हार चुकल बानी राजमाता।
परंतु राजकुमार जौन अपन मन में मान लेले बाड़े ओकरा अतिरिक्त वो कुछ और माने खातिर तैयार ही नहीं खन। राजमाता, हमनी के भय बा कि भगवान हिरण्यकश्यपु राजकुमार प्रहलाद के बात सुन लिहल है तो वो समझिए कि हमनी के शिक्षा देले बानी, जबकि एमे हमनी के कोनो दोष नहीं खे। इहे ना राजमाता, हमनी के भय बा एगो नया संकट भी खड़ा होखे वाला बा। हाँ राजमाता, राजकुमार प्रहलाद विष्णु के अपन ईश्वर माने ले और उनकर देखा देखी बाकी विद्यार्थी पर भी रंग चढ़े लागल बा। हमनी के असुर शिष्य भी असुर धर्म से दूर होकर जा रहल बाड़न राजमाता। समस्त विद्यार्थी उनका रंग में रंगत जा रहल बाड़े। भगवान हिरण्यकश्यपु के सूचना मिल गई तो अनर्थ हो जाई राजमाता। समझ में नहीं आवत का करी। हे राजमाता, राजकुमार रउआ से बहुत प्रेम करेलन, रउआ चल के उनके समझाई। हमनी के विश्वास बा कि वो राउर अवश्य सुनिहन। हमनी के यह विनती लेके रुआ लगे आइल रहनी। रवा कहत बानी त हम रवा संगे अवश्य चलतानी, ओके सीधा राह पर लावे के प्रयास करत बानी। धन्य बानी राजमाता। पुत्र प्रहलाद, माते, माते, रउआ के देख के हमार मन प्रसन्न हो गए, परंतु रउआ के कष्ट करे के का आवश्यकता रहल? हमके बुला ले रहती। पुत्र यदि आधी रात के हमके राजभवन छोड़ के तोहार कुटिया तक आवे के पड़ल त एकर अर्थ जानत बड़ा पुत्र? ना माते, एकर अर्थ ई बा कि हम बहुत विचलित बानी, दुखी बानी पुत्र। विचलित, दुखी, बाकी केकर कारण? तोहार कारण पुत्र। हमार कारण? हाँ पुत्र, तोहार कारण। तू जौन प्रकार अपन विचार के व्यक्त करेला ओकर कारण। परंतु माते, अपन विचार के व्यक्त कइल तो हरेक के अधिकार बा। अवश्य बा पुत्र, परंतु एगो के अधिकार दोसर खातिर हानि होखे लागे त हरेक के सोचे के चाहिए कि अधिकार के प्रयोग कौन सीमा तक कइल जाए। आई माते, स्थान ग्रहण करी। अब रउए बताई माते, हमके का करे के चाहिए? जानत बड़ा पुत्र, तोहार दुन्नो गुरु कितना चिंतित बाड़े। क्षमा करी माते, उ चिंतित ना भयभीत बाड़े। भयभीत यही से कि उ जानत बाड़े कि हम सबके जौन शिक्षा दे रहल बाड़े वो शिक्षा सत्य पे आधारित नहीं के। उ जानत बाड़े कि वो अपन विद्यार्थी से जौन विचार के माने खातिर कह रहल बाड़े वो विचार पर स्वयं उनके संदेह बा। वो जौन बात पे विश्वास करे के प्रचार करेले ओपे उनके स्वयं भी विश्वास नहीं खे। वो हमार कारण चिंतित नहीं खन माते, अपन झूठा पाखंड के कारण भयभीत बाड़े। बाकी हम भी तो भयभीत बानी। जौन दिन से तू महाराज के रुष्ट कैले बड़ा, हमार रात की नींद उड़ गईल बा। हर पल यह भय रहला कि तोहार का होगी, और यदि तोहके कुछ हो गईल तो हम का करब? भय के मन से निकाल देही। जब रउआ ई नइखे जानत कि राउर का होखी, हम भी नइखे जानत कि हमार का होखी, तो फिर एकर खातिर सोचे के का बा? सब भगवान पे काहे ना छोड़ दिहल जाए? काहे के होखी तो उहे जौन ईश्वर चाहे ले। का होखी, का होखे वाला बा, ये भी केवल उहे जाने ले। फिर हमने के काहे चिंता करी? जितना सरलता से चिंता से तू मुक्त हो सकेला, हम कैसे हो सकेनी?
हमार खातिर तो एक और हमार पति बाड़े और दूसरा और हमार पुत्र, और वो दोनों की चिंता में फसल हम एगो पत्नी, एगो माता, जी न ए पार जा सकेले और न ओ पार। हम का करी? रउआ भी हमारे ईश्वर पे विश्वास करी, सब कुछ उनकरा पे छोड़ दी। भय या चिंता के स्थान पर मन में इस सत्य बसा ली ही कि यश अपयश, जीवन मरण सब ईश्वर के हाथ में बा। जेकर संगे ऊ बा ओकर ना कोनो चिंता बा ना भय। ओम नमो नारायण। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो नारायण। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो नारायण। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो नारायण। ओम नमो भगवते वासुदेवाय। भगवान हिरण्यकश्यपु के शक्ति इतना रात्रि में कहाँ से आ रहल बिया? पुत्र प्रहलाद से मिले के मन करत रहल, ओही से मिल के आ रहल बानी। रउआ कारण ही कष्ट कईनी महारानी। हम स्वयं कल होके आपन सभागार में बुलावे वाला बानी। कल? ना स्वामी, इतना शीघ्र मत बुलाई ओके। ओकर शिक्षा में बाधा आई। अभी कुछ दिन और ओके गुरुकुल में ही रहे दी। एकर अर्थ ई भइल ओ से मिले के पश्चात रउआ के ई ज्ञात भइल कि ओ गुरुकुल में ओ कुछ नइखे सिखले जौन ओकर गुरु ओके सिखावे के चाहत रहले। ऐसा नइखे स्वामी, बाकी ओके तनी और समय मिलल आवश्यक बा। ना महारानी, हम और अधिक समय ना दे सकेनी। ये प्रश्न भगवान हिरण्यकश्यपु के मान सम्मान के बा। ये प्रश्न हमरे अभिमान के बा। हम कल ही सेनापति अश्वमित्र के भेज के प्रहलाद के सभागार में बुलावे के आदेश देत बानी। हमनी के इतना विनती तो सुन ली। रउआ भगवान हिरण्यकश्यपु के प्रार्थना करी या ना करी, उनकर स्तुति तो कंठस्थ कर ली। हे गुरुदेव, रउआ जानत बानी कि रउआ जौन कह रहल बानी वो हमार पिताश्री के भय से कह रहल बानी, अपन मन से ना। आप जानत बानी कि कोनो राजा के स्तुति ना कइल जाला, केवल ईश्वर की स्तुति कइल जाला। और हमार ईश्वर नारायण बाड़े, हमके उनकर स्तुति कंठस्थ बा। मित्र, हमनी के भी बताओ उ का स्तुति बा? सुनबा? हाँ हाँ, अवश्य सुनल जाई। अरे अरे, ई का अनर्थ कर रहल बाड़ा? हमनी के प्रहलाद की स्तुति सुने की चाहत बानी। त सुना, आवा हमार संगे। तू है ना
किसी और से क्या काम है। ये मेरा प्रण है मेरे जगदीश तेरे सामने, मैं झुकाऊंगा बस अपना शीश तेरे सामने। तू ही मन मंदिर में है, तुझे कोटि कोटि प्रणाम है, तुझे कोटि कोटि प्रणाम है। सृष्टि तुझसे है बनी और सृष्टि के कण कण में तू ही जल थल और गगन में, वन में तू, जीवन में तू। हर दिशा में छवि तेरी, चहुओर तेरा धाम है। तू है नारायण मेरा, हर सांस में तेरा नाम है। बस तू ही सब कुछ मेरा, किसी और से क्या काम है, किसी और से क्या काम है। प्रहलादी तू का कर रहल बाड़ा? राजकुमार, राजकुमार के जय होखे। भगवान हिरण्यकश्यपु रउआ के और दोनों गुरु सहित सभागार में उपस्थित होके के आदेश देले बाड़न। रउआ के अभी चले के होखे। रउआ के हमार वचन याद बा गुरुजन? हाँ। तो रउआ निश्चिंत रही। क्या होगा अगली घड़ी है ईश्वर को ज्ञान। एक और विश्वास है, एक और अभिमान। आज चुनौती झूठ की, सच ने की स्वीकार। देखें किसकी जीत हो, देखें किसकी हार, देखें किसकी हार। तो सुनेगा ये पुराण, पाएगा सुख और ज्ञान, पाएगा सुख और ज्ञान। कर्म को ही धर्म जान, प्रेम की तू छेड़तान, प्रेम की तू छेड़तान। बीते युग बता रहे हैं, बीते युग बता रहे हैं, सत्य पथ पे चल सुजान। विष्णु पुराण।